शाह रिसाले में खुश आमदीद सभिनी ॿुधंदड़नि खे सिक भरियो सलाम। अर्ज़ु आहे कि असांखे चैनल ते सपोर्ट करियो, लाइक करियो, सब्सक्राइब करियो, पंहिंजी राय जो इज़हार कमेंट सेक्शन में ज़रूरु कंदा। शुक्रिया। हथीं पेरनि मूअड़ी हलज साण हीअं, इश्क आरी ॼाम जो निभाए नीअं, जान जान थी जीअं तां पाड़ज क़ौम पुन्हो असीं। हथीं पेरनि मोड़ी कहज भर कपार, मतां छोरी छॾईं प्रीतणी पचार। तोखे संद ससी संदी लौंस लगार, जे हुएं होत हज़ार तब पाड़ज क़ौम पुन्हो असीं। थधी थकी न वही तती करे ताण, वधाए वणकार में ससई पाण सकाण। पुछी पह पखियुनि खे पेई मुंद परियाण, ॾिनसि ॾेह वणनि जा तन अलाह लॻ अयाण। मां परची पाण अची आरियाणी वरी, तोणी वलाड़ूं कीअं तोणी हली विख, लखई मंझां लख ज़रो ज़ाया न थिए। लिखियो जो निराड़ सो अंग कयाड़ी न थिए, पाड़ियो वेठी पाड़ जेके लालनि लिखियो लोह में। कयाई केची लई जसू जलावत, छॾे पेठी छपड़ी हारी सभु हुजत। हुई निमाणी निस्त पंध वधाई पाण असीं। माण्हू ॾेई मेहणा मूंखे कंदा कोह, जीअं छोरी में छूह सा पथूं थींदी पेरसी। फरदा मुंद फिटी कई नगद खयों नार, ही जा वाघ वलीअ जे वेरम ॾियम वार। जानकी मठी मार जानकी मेड़ मठीअ खे, मुठी थी मुदा घुरे मौत थियो मौजूद। अचीं त अॼु करियां सुबह जो सजूद, जानकी न वजूद जानकी मेड़ मुठीअ में। ॾुखी थी ॾुधूर लही सही लौं पहूं खे, ॾेई आग अतूर सभन साड़े ससुई। ॾिसण ॾुखां अॻड़ो ससुई आणमस शक, थिए बानी भर ओई लॾम पसी लक। वर पुन्हूं सी पलक कोह ॿारी वर ॿियन सी। ॾुखी संदियूं ॾूंगरी पसो पुठूं पोवन, मुई पुॼाणा मंद खे रोज रञन में रोअन। भोणा ईअं चवन त मुई असांखे मारियो। ॾुखी संदियूं ॾोंगरियुनि उछंगारो अचन, हणी सांग ससुई खे कलो कीअं केचन। जे हथां होत मरन होत तन्ही जे हंज में। ॾुखी संदियूं ॾूंगरी वण टिण वायूं कन, वटां वेही जन वधी से वाधोड़ा। वधी सभु वाधोड़िया रत न ॾिठो जन, मौत क़बूलियो तन ॾिठो जन ॾुखीअ खे। वढियल थी वायूं करे कनल कोकारी, हिन पन पंहिंजा सारिया ही हंजो हॾन लय हारी। अची लालन लठ मियां मुई जो लोढ़ो लकन में, हू खां खथोरी हेरियों मुंह में साबुण छट। आरियाणी अची करे का घड़ी मूं वटि जट, खथोरी ख़ुशबू सी हारियाऊं हट हट। दर्द मुंहिंजे दिल जो तूं कामल अची कट। अदियूं अब्दुल लतीफ़ चए सर ताईं आहे सट।